का है कैसे कि अब ऊ दिन याद पड़ता कौन अब रानी लो फेर में पड़ता कि कौन बात है भाई आज ले हमरा के राजा जी बतवले ना अब रानी लो जबरदस्ती कहता कि कौन दिन रहुआ याद पड़ता हमनी के बताई त कहले अब में धल बबुआ अरे की काहे दुनी रानिया रे हमर काहे दुनी रानिया हमर अब मुदाइल जाता अखिया कुछ बुझाते नहीं काहे नहीं के बुझात काहे की याद आवे ओ अनहरू के बतिया रे कुछ बुझाते नहीं के ए याद आवे अनहरू के बतिया रे कुछ बुझाते नहीं के अनहरू जब कहले तो रानी लोग कहलस कि अनहरू के रहे जेकर बात रहुआ याद पड़ता एकरा पहले हमनी से कहले नहीं खी तो कहले कि ऊ दिन याद पड़ता रानी जना बेरा हमार विवाह ना भई रहे 16 वर्ष के अवस्था में रहनी ऊ अनहरू जानता रू के रहे श्रवण कुमार अपना माता पिता उद्यान ऋषि और चंद्रकला के लेकर के तीर्थ यात्रा घुमावे चल रहले दोनों मर्द मेहरारू आंख से अनहर रहेलो बेटा श्रवण कुमार बहंगी बना के आ जंगले जंगले तीर्थ यात्रा घुमावत रहले आ जवना जंगल में ऊ पहुंच रहले वही जंगल में हम शिकार खेलत रहनी सप्तवेदी बाण चलावे के हाल जानत रहनी श्रवण कुमार का अंधन धिमाई बाप का पियास लागल अपना बेटा श्रवण से कहलस लो कि बबुआ भिखारी ठाकुर जी के भाव हो अरे कि बबुआ हो हमके पानी पिया दो बबुआ हो हे श्रवण हो हमके पानी पिया दो बारा जे जोरवा से लगली पियसिया ए बारा जे जोरवा से लगली पियसिया कतही से जाके बेटा जल भरिला दो बबुआ हो हमके पानी पिया ए बबुआ हो हमके पानी पिया दो श्रवण कुमार के माता पिता का पियास लागल बेटा के आदेश दिलस लो ओही जंगल में जहां हम शिकार खेलत रहनी थोड़े दूर पर श्रवण कुमार अपना माई बाप के रख दिहले आ जंगल में भटके लगले पानी खातिर एगो तालाब का लगे पहुंचले जहां दूगो घाट बनावल गए रहे एगो घाट पर पशु पक्षी पानी पिए एगो घाट पर मनुष्य पानी पिए श्रवण कुमार अनजान रहले उनका बुझाइला जवना घाट पर जानवर पानी पियत रहे वही घाट पर जाके अपना घाड़ा के डुबा दिहले घाड़ा के डुबौले जब घरघराहट के आवाज सुनाई पड़ल तो हमरा बुझाइल कि कोनो जानवर पानी पियता सप्तवेदी बाण मार दिहनी आ सप्तवेदी बाण के नियम जंतर का हो बैठल बार मोथा कांड होता खाकी मठिया सुना गई मार देबो तो एकदम जगह पर जाके लागी श्रवण कुमार जब घाड़ा डुबौले घरघराहट सुनाइल बाण मार दिहनी आ बाण जा करके श्रवण कुमार के छाती में लाग गई आ जब छाती में लागल ओ बेरा हमर बियाह भइल ना रहे राम के जन्म ना भइल लेकिन ओ बेरा सुनले रहनी कि राम राम जब श्रवण कीना अरे तब दशरथ जे मनुष्य तन चीना राम राम के आवाज जब हमरा कान में पड़ल धनुष बाण भी के जब तालाब का लगे पहुंचनी तो देखनी कि एगो 16-17 वर्ष का लड़का जवना का छाती में तीर लागल बा खून बहता आ उ लड़का गिरल बा जाके गोदी में उठौनी रानी आ जब गोदी में उठौनी लड़का के चेहरा देखनी आंख से आंसू गिरे लागल राजा दशरथ श्रवण कुमार से पूछले कि बबुआ तार घर कहाँ हो तारा माई बाप के नाम का हो बतावो कि हम तारा के पहुंचा दी श्रवण कुमार कहले कि राजा पहले है जो तीरवा मरले बरनो एकरा के निकाल दो बड़ा दर्द होता निकलबो तब तारा के कुछ बता सकता नहीं राजा दशरथ तीर निकलले तो श्रवण कुमार कहले कि नाम गाँव मत पूछो यही जंगल में हमारा माई बाप अंधांधी बैठल बालो भाई पनिया जो ले बनी ले जाके पिया देना तो हम तो मरते बनी पनिया का चलते हमारा माइयो बाप के प्राण चल जाए श्रवण कुमार कहले बबुआ अरे कि राजा जी मेरे मरने के बाद अरे थोड़ा सा कष्ट उठा लेना राजा जी
राजा जी मेरे मरने के बाद थोड़ा कष्ट उठा लेना। कौन कष्ट उठावे के बाद? मातु पिता मेरे अंधा अंधी, मातु पिता मेरे अंधा अंधी, हर उनको पानी पिला देना। अब पनिया पिया दियो तब हमारा माई बाप से जाना दियो। पानी पिलाने के बाद में राजा, पानी पिलाने के बाद में राजा सारा भेद बता देना। राजा दशरथ से कहले कि हे पनिया पिया दी हो आ तब हमारा माई बाप से कह दिया कि तेरा बेटा के जान से मार देले बनी। इतने बतिया कह के श्रवण कुमार के प्राण छूट। राजा दशरथ पानी हाथ में ले ले बड़े थर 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 देह कांप रहल बा, पैर उठत नहीं खे, लेकिन जंगल में धीरे धीरे पहुंचले तो देख ले हो कब हमने यहाँ खाला से ज्यादा ज्ञान आनहर लोग का होला। ये सरे में बारे रोज उनका खाकी मठिया चल जाए के बाद हमने का यहाँ होते हुए एक्सीडेंट मार देते नहीं सनो जी। एको दिन उनका ठेस लगल हम नहीं देखल ना। काहे अनुभव बा आ उनका बुझाला कि हमरा आँख नहीं खे तो हमरा बच के चले के चाहिए। हमने अखगर हो के लागत तनी सब बने तले कोनो आओ त ललका पानी पे बिगवा के चल देता हमर के कोनो चल देता। वैसा ही श्रवण कुमार के माता पिता अंधांधी वन में बैठल बा लो, पैर के धमक जब सुनाई पड़ल कलश लो के बेटा श्रवण जल्दी लिया के पानी पियावो, बुझा तक ये प्राण निकल जाई, लेकिन केहू बोलत बा ना। राजा दशरथ डरे ना बोलत रहले। जब केहू ना बोलल तो श्रवण कुमार के माता पिता कलश लो कि जल्दी अपन नाम बताओ, गांव बताओ ना तो तारा के श्राप दे देव जा। कहले कि का श्राप दे बोले इहे रे श्रवण कुमार के माई के जाके हथवा पकड़ ले आ राजा दशरथ झर झरुआ तारे कहे लगले बबुआ अरे की अवधा नगरिया ए बहिना हमर घरवा दुआरवा हो अरे तसरवा दशरथ हुए हमार नाम है। अंधा निकलस लोग बबुआ है जंगल में घूमता रहो, कोनो जानवर मार के खा जाई, चल जा अपना घर है। तो कलश लोग कहले कि हमरा से बड़ जानवर केहू होई तब नु हमरा के मारी तो कहले कि कैसन बात बा अपना के जानवर काहे कहता रहो। अरे तो खेलता शिकारवा रे बहिना अरे जंगला भीतरिया हो तारा बबुआ के मारी दिहनी जान का बेटा के जान से मार दिहलो। अंधा अंधी छाती में मुक्का मार के झरझर रोए लागल कलश लोग जा राजा दशरथ ई का कह दिहलो। ए अंधा अंधी के बुढ़ापा के एक गो लाठी सहारा रहल हो आ ओहू लड़का के मार दिहलो। झरझरवा तारी कह तारी कैसे बबुआ अरे की झर झर रोवे मां तरियानु हो ई का कैला सारा कार गोदी के बालक काहे छीन ले लो दुनिया भइली अनार। बेटा बेटा पुकारता लो बन में हमर सरवा परैला कवन बन में। अंधा अंधी वन में विलाप करता रहे केहू सुने वाला नहीं थे। लास्ट में रोते रोते कहले कि जा राजा दशरथ जैसे आज बेटा का वियोग में हमनी तरफ तरफ के मरता नहीं जा, एगो दिन आई कि तहरो बेटा हुई है लेकिन तहरा बेटा का वियोग में तरफ तरफ के मरे के पड़ी आ शराप दे के दोनों व्यक्ति हुई जा प्राण के त्याग दे। राजा दशरथ होइंगा पानी हाथ में धैले बारे। अब ये बताई कि हमनी का एकादशा का दिन
वो पंडित जी लोग के बुला के घी काहे पियावल जाला? का है अंकित बबुआ तमाम मंडली के पुरस्कार दिले बारे, हार्दिक अभिनंदन बंदन जय जयकार करो। भगवान से निहोरा खुश रहे खातिर पढ़ लिख के देश के करधार बनलो, भगवान से कम ना करब जा। राजा दशरथ होइंगा पानी हाथ में ले ले बारे, अंधा अंधी के प्राण छूट गए, पानी ना पियोले। ऊपर से आकाशवाणी भइल कि राजा दशरथ 3 गो ब्राह्मण के हत्या कैले बारे, तरह के ब्रह्म हत्या पिठेवले बा। अयोध्या नगरी में जा, अब 12 दिन का बाद ब्रह्मभोज करई हो, अब ब्रह्मभोज करा के ई पनिया चलवा दी है पंडित जी लो पी, तार ब्रह्म हत्या कट जाई। राजा दशरथ अपना महल में अइले, 12 दिन का बाद उपवास करके, अब 12 दिन का बाद ब्रह्मभोज करौले। पंडित जी लोग के आंगन में आसन लागल बा, आ वो पानी के चलवा दिले, खाना चलवा दिले। आ जब पानी चल गई तो कितना लोग के आदत होला जे जले 2 घूंट पानी ना पी, हाथ ना धोई, तले खाना पर बैठी ना। तो जितना लोग लगे पनिया चल रहे, अब पानी चलल बतले, फिर आकाशवाणी हो गल कि ब्राह्मण देवता सब है पानी के केहू पी ना। राजा दशरथ अपन ब्रह्म हत्या कटावे खातिर इ तरह लोग के पानी पियावत रहे। तो जितना लोग पनिया पी ले रहे वो हमनी के घर बहरिया ब्राह्मण भइले, जेकरा के द्वार पर ना बुलावल जाला ना। एकादशा का दिन कतहीं चेवड़ा में नदी किनारे नहर किनारे बुला करके आ उ पनिया नहीं खे तो ओ पनिया का जगह पर घी पियावल जाला, जथा जोग ओ लोग के दक्षिणा देहल जाला। आ जे पनिया ना पियले रहे वो हमनी के घर भीतरिया ब्राह्मण भइले, जे निमनो काम में आवेले आ बौड़को काम में आवेले। इहे बतिया याद परत रहले तीनों रानी लो से। इहे बतिया याद पार के 6 बार राम राम कही के राजा दशरथ जी सुरधाम के चल दी हले। तो अब निर्गुण के भाव लग जाई बबुआ, यही ऐसे। राजा दशरथ जी के तन से प्राण निकल